अस्सलाम वालेकुम। मोहम्मद श्री मिठुरा बाला मौजू दुआ कम में लाभ उठे सदा। भलन का भलायूं थियनि हर कम में लाभ उठे सदा। साबित हर कदम ते सहज सवलायूं कर कज। वण जा वापार में तूं बरकत कर कजई। सोडो सलव साफ़ सफ़ा सफ़ाई नसवी मान तूं ॾिजई। दुख दर्द मेट जई बुछड़ियूं आफ़तूं तूं टारज। ॻाल्हाइण सुठो थिए कन ॿुधण वारा हीअं सां हटाइजनि। प्यारियूं प्यारियूं ॻाल्हियूं मन सां मन मोहिणियूं छो न छंडिजनि। निवड़ल सां न्याज़ सां हलिजे। नाज़ बरदारियूं कीअं कजनि कंहिंसां कजनि। मोहबत उल्फत सां हलिजे। फेरो फज़ल जो करे थे हरदम ख़ुशहाल। टारी तूं बुरियूं आफ़तूं सवलायूं थियनि हर हाल। जुंज करियूं खाई पी तुंहिंजा शुक्र करियूं हर वक़्तु। तूं ई रोज़ी रसाइण वारो पहुचाइण वारो आहीं हर वक़्तु। कदम कदम कामयाब कर कज। हर मोड़ ते मदद कर कज। रंजो अलम खां बचाइजो ऐं दूर कर सहज सुकार कर कज। रहमत लालमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वास्ते मिठुअ ते रहम करम कज। हीअ दुआ क़बूल कजो सदाईं रहम करम कर कज। भलन खां भलायूं थियनि हर कम में लाभ थिए सदा। साबित हर कदम ते सहज सवलायूं कर कज।